नमस्ते। कल अस लोग इक वेद मंत्र गी लेइयै कुछ चर्चा करा करदे। यजुर्वेद दा 40वें अध्याय दा पैह्ला मंत्र, उस दी चर्चा कल शुरू कीती ही। अज्ज उसी थोह्ड़ा सा होर अग्गें लेई जन्ने, बधाने आं इसी। वेद मंत्र ते कल बी सुनेआ, ईशावास्यमिदं सर्वं यत्किञ्च जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जते मा गृधः कस्य स्विद्धनम्, मा गृधः कस्य स्विद्धनम्। वेद गलांदा भी ईश्वर सब जगह, सब चीजें च मौजूद। ईश्वर बसदा ऐ, हर चीज च बसदा ऐ। जिन्नी बी चीजां सानू दिखाई दिंदियां न, जेह्ड़ी नेईं बी दिखाई दिंदी, सारें च ईश्वर। इस आस्तै उसी सर्वव्यापक बी आखेआ जंदा ईश्वर। फ्ही वेद जेह्ड़ी ईश्वर दी वाणी ऐ, ओह् ओह्दे च एह् आया कि ईश्वर सब जगह, कण कण में समाया है, रोम रोम में समाया है। ओह्दे च एह् गल्ल कीती गेई। ते साढ़ी इस वक्त आबादी जेह्ड़ी ऐ ना दुनिया दी, कोई 7.5 अरब ऐ। तो 7.5 अरब दे बिच आनमान अद्धे लोक जेह्ड़े न, ओह् ईश्वर गी मनदे ही नेईं, आखदे ईश्वर है ही नेईं। जिन्ने बी कम्युनिस्ट देश न, ओह् ईश्वर गी नेईं मनदे। चीन जिदी बड़ी आबादी ऐ, ओह् लोक ईश्वर गी नेईं मनदे, मनदे ही नेईं। रूस नेईं मनदा, होर बी बड़े देश। अच्छा, जेह्ड़े लोक मनदे न, जेह्ड़े देशें च ईश्वर ऐ, ओह्दे च बी बड़े लोक ऐसे न, सारे नेईं मनदे। इक पासे वेद आखा दा भी ईश्वर रोम रोम दे बिच, सब जगह। ईशावास्यमिदं सर्वं, हर जगह ईश्वर है। तो दूसरी तरफ साढ़ी सोच एह् बनी जंदी कि ईश्वर है ही नेईं। दिक्खो, आखदे न साइंसदान जेह्ड़े न, ओह् निं मनदे। ओह् दिखदे न जेह्ड़े सामनै लब्भे ते ओह् आखदे असीं तां मन्नने आं। इक बड़ी शैल गल्ल में सुनी ही। आखदे इक साइंसदान हा, ओह् आखदा हा अपने पुत्तर गी, "भी बेटा, एह् सब धोखा ऐ, इ'यां डरांदे कि ईश्वर ऐ, ईश्वर होंदा ते लभदा निं, कोई निं ईश्वर, किसे ने निं दिक्खेआ, ईश्वर है ही निं।" पुत्तर कुछ समझदार हा, ओह् सोचदा हा भी ठीक ऐ, साइंस आह्ले ते भाएं नेईं मनदे होन, लेकिन कोई ते ताकत है ना जेह्ड़ी सारी दुनिया चला करदी, सारी दुनिया गी पाला करदी, बना करदी, फ्ही पाला बी करदी। अच्छा, पाला बी करदी, खत्म बी करदी। तो ओह् जेह्ड़ी सृष्टि दे बिच चलाने आह्ली ऐ, पालने आह्ली ऐ, ओह्दा संहार करने आह्ली ऐ, ओह् इत्थै ऐ। ओह्दे प्यो दे नाल ओह्दी अपनी जेह्ड़ी ना इस बारे दे बिच खटपटी रेही। इक दिन उन्न इक सलाह् कीती अपने दिल च। पिता ते बाह्र गेदा हा, पुत्तर घर गै हा। उन्न केह् कीता ते इक बड़ी शैल फोटो बनाई। फोटो ते आम बनांदे लोक, उन्न बड़ी शैल फोटो बनाई ते बनाइयै मेज उप्पर रक्खी दित्ती। और ओह्दे उप्पर नाल गै पैन रक्खी दित्ता, स्याही रक्खी दित्ती, बट्टा इक रक्खी दित्ता। ते मेज सजाई दित्ता। प्यो आया, साइंसदान, उ'न्न दिक्खी फोटो, उ'न्नै आखेआ, "बहुत सुंदर फोटो बनाई दी, कु'न बनाई एह् फोटो?" पुत्तर आखदा, "महाराज, एह् अपने आप ही बनी।" उ'न्नै आखेआ, "बेवकूफ समझना तूं, अपने आप बनी सकदी ऐ?" "महाराज, कुछ बी निं, हवा आई ते कागज उड्डी आई गेआ, ओह् मेज उप्पर पेई गेआ, ओह्दे बाद कलम आई गेई, ब्रश आई गे, हवा दे नाल गै आए तो स्याही बी I गेई, ब्रश चलन लगे अपने आप, चलियै ते फोटो बनी। फिर इक बारी चों बट्टा आया, ओह् उप्पर रखोई गेआ।" उन्न पुत्तर गी दो चांटे मारे। उन्न आखेआ, "तूं मिगी मूर्ख समझना? कोई इ'यां अपनी चीज कोई बनी सकदी, इ'यां अपने आप बनी सकदी ऐ फोटो?" उन्न आखेआ, "तुस आखदे ओ कि सारी सृष्टि अपने आप बनी गेई, भगवान है ही कोई निं। ते जेह्ड़ा एड्डा बड्डा सृष्टि जे बनी सकदी ऐ अपने आप, ते क्या एह् निं बनी सकदा, छोटी जेही फोटो निं बनी सकदी?" उस साइंसदान दियां बी अक्खां खु'ल्लियां। पुत्तर ने निक्की हारी गल्ल दे नाल अक्खां खोह्ल्लियै दस्सी दित्ती। दिक्खो, एह् मन्नने पौना कि ईश्वर ऐ, ईश्वर सब जगह ऐ, रोम रोम दे बिच ऐ और कण कण दे बिच। अस इस्सै मंत्र दे बिच जेह्ड़ी एह् गल्ल आखी गेई, "ईशावास्यमिदं सर्वं", एह् पैह्ली लाइन गी जेल्लै दिक्खा करने आं, इस्सै गल्ल गी अस थोह्ड़ा जेहा होर अग्गें कल लेई चलगे। अज्ज तुसें मेरी गल्ल सुनी, में थुआढ़ा बड़ा धन्नवादी।